एक जंगल म एक ठन हाथी अउ एक ठन बकरी रहत रहय। दूनों झन एकदम पक्का संगवारी रहिस। दूनों झन मिल के हर दिन खाए के खोजय, अउ एक दिन दूनों झन खाए के खोजई म जंगल ले बहुत दूर चल दे रहय, अउ उहाँ एक तरिया दिखिस। उही तरिया के तीर म एक बोइर के पेड़ रहय। बोइर के पेड़ ल देख के हाथी अउ बकरी ह बहुत खुश हो गिस, अउ दूनों बोइर के तीर म गिस। फेर हाथी ह अपन सूंड़ ले बोइर के पेड़ ल जोर से हलाइस, त भियां म बहुत कन पक्का पक्का बोइर गिरे ल लगिस। बकरी ह गिरे रहय बोइर ल एक जगह राखय, अउ ओही बोइर के पेड़ म एक ठन चिरई के घोंसला रहय, जेमा चिरई के लइका सोवत रहय, अउ चिरई ह चारा खोजे बर चल दे रहय। बोइर के पेड़ ल जोर से हाथी ह हलाइस, एखर कारण चिरई के लइका ह तरिया म गिर गे अउ डूबे ल लग गिस। चिरई के लइका ल डूबत हरा देखिस, त बकरी ह तरिया म कूद गे, लेकिन बकरी ल तउँरे ल नइ आवत रहय। यही कारण ले उहू तरिया म डूबे ल धर लिस। अब बकरी ल डूबत हरा तरिया म हाथी ह देखिस, त ओहू ह तरिया म कूद गे, अउ ओह चिरई के लइका अउ बकरी ल डूबे ले बचा लिस। फेर ओतकेच बेरा म चिरई भी आ गिस, अउ ओह अपन लइका ल सही सलामत देख के बहुत खुश होइस। ओह हाथी अउ बकरा ल इही बोइर मेर रेहे ल कहिस। तब ले हाथी अउ बकरा ह चिरई के साथ पेड़ के नीचे म रेहे ल लग गे। कुछ दिन बाद चिरई के लइका ह बड़े बाढ़ गे। फेर चिरई अउ अपन लइका संग जंगल घूमे ल निकल गे। अउ हाथी बकरी ल जंगल के कोन पेड़ म फल हे, एला बतावय। ए तरह ले एमन हाथी, बकरा अउ चिरई मन मस्त मजा ले खाय पियय। त ए कहानी ले सीख, हमन ला कोखरो बुरा नइ करना चाही। अगर हमर ले गलती ले कोई ला परेशानी होवत हे, त ओ गलती ला हमन ला सुधारना चाही अउ झगड़ा ला छोड़ के मदद करना चाही एक दूसर के। त अइसने हमर कहानी वीडियो सुने बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू, ताकि हमर नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन